राम राम भाई सारा ना। हम उठ गए थे, उठ के धूप में सुबह सुबह गाँव में बैठे थे। आज मकर संक्रांत थी, तो हम अपना आड़े बैठे थे। यो आगे नुए चिपट जाया करे जब मैं कुछ काम करती हूँ भाई। यो मेरा घणा लाडला है भाई, ठीक है। तो अपना यो नुए खेलता खेलता रहा करे। मैं गेला कुछ काम आया था, किंडर विंडर जॉय लेन, टॉफी लेनी। इसने सोची मौसी धोरे तो दुकान खुली रहे किंडर जॉय की। चाह चू पी के भाई बैठ गए थे। यो मौसी लोट जाओ, लाड करूँगा। फिर भाई मैं एक आधे लत्ते की बनाने लगी थी तह तू। सुबह सुबह सारे नहाए धोए थे क्योंकि मकर संक्रांत थी। मैं लत्ते की तह तू बनाऊँ थी, रीना अपने हलवे पलवे में लाग रही थी भाई, नहा धो के हलवे की तैयारी कर रही थी। हलवा बनाऊँ थी तो बोली, इतने इन बालकां के लत्ते की तह कर दे, क्योंकि अब हमारा भी जान का नंबर आ गया। आज 14 तारीख होली थी, तो या आगे भाई मैं देखना इसने, बोली, देख नए स्टाइल का हलवा बनाऊँ हूँ। या बनाने लग रहा भाई नए स्टाइल का हलवा। बेरा ना क्यूकर दूध दाध में रवे ना बे ब्या के भून के, इसने तो मेरे भी हाथ तोड़ दिए और अपने भी हाथ तोड़ लिए, घुमा घुमा के, घुमा घुमा के। नॉर्मल हलवा तो इतना दो बे, तीन बे बन जा भाई, इतना यो दूध का हलवा बनया। मेरे तो दुखन लग गए थे हाथ में, तो चाल पड़ी थी। मैं, बेबे तू अपना ही बना ले। ये फिर आड़ा आके अपना टीवी टावी देखने लगे थे, हेलो हाय बाय ये देखते ही फोन ने लाग जाया करे करण। यो देख क्यूकर पकड़ के खींचने लग रहे इसने ऊपर, क्यों यो नुए लटक्या रहे। देखा था भाई, यो हलवा बना दिया था रीना ने, हलवा बना बनू के वहाँ ल्याई घाल के म्हारे ती। अब यो धर रखा तेरा भी घाल के आड़े। खा के मेरे तो बोली, किसा टेस्ट है? मन्ने तो लागे जिसा हम लापसी बनाया करते पहला, उसा टेस्ट है। रीना बोली, तुमने ना बेरा क्यां का खाण का। ये बड़े चप चप करके खाण लाग रहे थे भाई, क्योंकि ये खावे हैं दूध में भिजे होड़ रवे का हलवा, हम खा कर अपना सिंपल। फिर मेरी मम्मी ने भाई दो बे हलवा बनाया हमारे, मेरी मम्मी ने बनाया था रवे का, बेसन का, मैं अर अन्नी खा कर बेसन का। तो इसके बालकां ने रीना खा लिया। तो फिर या बोली, मेरे सूट सिमने दवाया, तो मैं इसकी गेला चाल पड़ी थी भाई सूट सिमने देन। या थोड़ी शर्माया करे, व्लॉग में आती आना दे, नुए मुँह पर वो डरा करे। वो जोहड़ है भाई म्हारे गाम का, देख जितना हम चाल रहे हैं, पहला यो आड़ी ती था, इसते भी आगे थी, पर यो घेर घेर के छोटा हो लिया है। सूट साट सिमने दे के फेर आए घर, यो फेर आ लिया। यो मांगे था 10 रुपये, मैंने राजी बड़ो बड़ो के लाड लूड करके, अक मौसी 10 रुपये दे देगी। भाई मैं बोली, जी मेरे धोरे तो है कोना भाई 10 रुपये, पर यो कित मानने था बिना लिए। वो नीचे पड़े था, मका ठंडा फर्श है, नीचे मत पड़े। तो मैंने वो राजी करण के मारे कदे आड़ा लुक्का छुपी खेले है, देख लो। अक मैं खू गया, गुम हो गया मैं। फिर वो मैंने बुलाया, मैं कहा, 10 रुपये लेके ही मानेगा, तो इसने मैंने दिए भाई 10 रुपये। देख, मेरे को थी छिपकली है, तो देखा है, छिपकली तो डरे है, यो मैं कहा, ले 10 रुपये। यो आ गया, मैं कहा, कौन सी हाथ में है, ले दिखा, यो बताओ भाई, कौन सी में है? बका दिया, उन्होंने कहा, कुछ नहीं है। यो इतनी सुथरी डाला क्या करता, तुस नहीं है। यो जेब जाब ढूंढे भाई, पर मैंने इसते 10 रुपये देने ही पड़े लास्ट में आके। इसके लिए एक दो बे हंसी मजाक करके मैं खा, ले भाई, ले जा, ले 10 रुपये लेके यो फिर दिखाता हांडा है। कदे मौसी कहवे यो मन्ने, कदे बुआ कहवे है। इसका अलग ही सिस्टम है, इसका याद आ जाता मौसी, और ना तो मैं हूँ इसकी बुआ। ले अपनी मम्मी ते दिखाण गया है कि मीना मौसी ने मेरे ते 10 रुपये दिए। 10 रुपये ले लिया भाई, मैं भी नहा धो ली थी क्योंकि मकर संक्रांत थी, मैं भी तैयार त्यूर हो ली थी। जैसी देखा तो या बाथरूम में बड़ रही है। इस तरीके का एक काम है, जब इन्हें किते जाना होया करे ना, तो उनका करे ना, कुतिया शिकार के वक्त गाय मरा करे, तो या भाई जब बड़या करे। पहला तो बोला, जाओ सोनीपत, फिर बोला, इब के करोगी? मैं बोली, जाऊंगे हम, रूस गए। तो बोला, मेरी लाश पे का जाना पड़ेगा। मैं कहा, भाई, जो तो अच्छा ले हूँ। मैं कहा, बोला, तो मैंने मेरे है ना ऊपर पां धर के चले जाइयो, तुम आज सोनीपत जाओगे। तो मैं कहा, ले कूदते जाएंगे भाई, पां धर के। पर नुए मजाक करते करते भाई, हम तीनों भाण भाई ऐसे ही मजाक में रहा करें। अरे, और ढूंढा करे हमेशा खाण की चीज़। देख लो, इसने पागी थी ये खील, ये रखी थी घर, एक दिन पहला लेकर आए थे, तो इसने पागी, हमेशा नुए मुँह ढक लिया करे। यो मेरा स्टाइल देख लो भाई, ऑरेंज स्याल, काली जर्सी, हरिया सूट, तिरंगी बन रही हूँ मैं भी। घर आते नुए लपेटे रहे भाई, ठंड बहुत हो रही है। खा पी के हम चल पड़े। आ जानी थी भाभी मायके ते, हम उसकी बाट भी देखण लाग रहे थे भाई कि वह आ जावे। फिर अपना नुए बात करते करते अन्नी के दोस्त आ रहे थे, कई सारे दोस्त हैं भाई अन्नी के, दक्षी के, ये इन्हें बुलाण आ रहे थे खेलण ते। अर गेला ये मेरे गेला एक आधी शॉर्ट्स वीडियो बनाया करें सारे के सारे जने। फिर ये चाल पड़े, या आगे भाई कौन थी ना वेट कर रहे थे, या आगे अपने घर तै। हाँ, तो इस अपना घर वर तै आई पीछे भाई ने मैं तो सूट साट दिखाए, राम रमी हुई। फिर मैं हम तेरे ते एक चीज़ दिखावां थारे ते, यो हमने झंडा तैयार कराया था भाई एक दिन 2 घंटे लगा के, जय श्री राम जी। किसा लगेगा कमेंट करके बताइयो भाई, आशा अच्छा ही लगेगा भाई। तो इस व्लॉग ने करते हैं यहीं समाप्त। तब तक के लिए लाइक, शेयर, सब्सक्राइब और धुम्मा ठा दो भाई। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।